माँ ने घर बिठाई। सागी कपड़ा कुपड़ा मारे खोल्या, खोल के उल्टा बैठ गया। बोला, "बेटा, मन्ने थोड़ा ज्ञान सा।" सही तो सिर पै ठा दे, गोड्यां में भी टेक सकता फिर। छक्का तो है आपके लायक, देख, चौका है शुभम के लायक। ना, टीम के नाम बता दिए। गाल खोले, मुंह खोले, कंबल में। देख तो एक बार। हाँ जी, राम राम सारयां ने। तो स्वागत है थारा म्हारे एक और नए व्लॉग में। आज है 8 दिसंबर और 10 बज गए सवेरे के। दीवा दीवा बालूं, एक भी गिराऊं। मैं ही सुत्या उठ्या हूँ। और 2 दिन हो गए, मैं 7 बजे, 2 दिन हो गए मैं रोज व्लॉग बनाना। हाँ, 7 बजे उठी थी, व्लॉग शुरू करने उस टाइम भूल गई, काम कुम करती हो गया अपना। उठते पहले क्या करेगा? उठते पहले चाल उठ फिर पोछा झाड़ू और बस वही काम। हाँ। ये मैं बनाऊँ रोटी और चाय। रसोई में लग रही है भी चाय रोटी बनाना। और मैं फ्रेश फ्रूश हो लूँ, ब्रश वगैरह कर लूँ। फिर तो फिर देखांगे आज का की प्रोग्राम है, की रहता है। काल वाली वीडियो में एंड मजा आया नहीं अपनी ट्रैली दे। घणी हंसी आवती बाद में वीडियो देख। माँ कड़ै? माँ की आज तबीयत थोड़ी सी ढीली है। माँ, क्या हुआ? आज मेरी माँ की थोड़ी सी तबीयत ढीली है, खांसी खुसी हो रही नी, खांसी जुकाम हुआ, तो मेरी माँ ने दवाई ली है, तो थोड़ी देर भाप ले है। इधर मैंने चढ़ा दिया तवा और उरे चाय बनानी तो रखी है, और मेरी माँ आटा सवेरे लगाई दे, तो यो बस रोटी बनाऊंगी मैं। और आज सिंपल चून था, मेथी माथी थी कोनी इसमें, ना मूली माली थी, तो मैंने सोचा मैं मिर्च डालूंगी, हल्दी डालूंगी और नमक डालूंगी और घी है। एक मिनट दिखाऊंगी आपने किसा बनेगा। वो लिच्छा छल्ले वाले परोठे नहीं होंदे, लिच्छा पराठा बोला करो, कौन सा बोला करो, बेरा कोनी, तो वो बनाऊंगी। एक मैंने बना दिया, वो थोड़ी शक्ल उसकी बिगड़ गई, मैं दूसरा बनाऊंगी। देखो इसकी शक्ल कुछ इसी है, वो लोग हवा लागण में। इसमें एक इंच उल्टा हाथ पलटा बना जावे, और इस साइड तो यो इस साइड खा कर बताऊं मैं किसे लागे। फेर पड़ गया उरा। एक आपने एक चीज दिखाऊंगी, तुम्हें दिखाऊंगी जब दियो। बर चप्पल पहन लो। उरे आओगे जब उरा में से आओगे। यो की है? पानी है। इसमें की है? की है? चिक्कड़ है। फिर? क्या थे? पोछा मार ली। मेरा तो था। बारा मार ली। पैर मार ले, पैर पूंझ गया। और तो ये इनकी गलती है, चाहे तो उरा पूंझेगी, और नहीं पूंझ तो चिक्कड़ मचाओगे। ये पैरों पूंझन खातर होंगे। फिर एक तक थोड़ी है, पैर नू नू करके दे, नू नू कर दो बस। हैं, पैरां ने गाल में दरका हूँ फिर। छोड़ दे, खिंड जाएगी। छोड़ दे, खिंड जाएगी। हाँ, क्या हो जाएगी? क्या हो जाएगी? सवेरे सवेरे बोलना तो, बोला तो जा करता, लेकिन मैं इन्हें तंग करे जा। क्या हो जाएगी? अरे या पैर रे नी स्वेट शर्ट, इस फोन में तो फिर भी सुथरी आवे, रियल में तो इसका नहीं देख कर भी जी कोनी करता। जुकर कल माँ का कुर्ता पड़ा था नी, किसी ना किसी दिन ये भी जाएगी। बोल लो कुछ। पुरानी चीजें ही हैं, हाँ। विरासत है। तो इब मैं चाय पी लूं और फिर सबसे पहला काम तो करना, आज मिस्त्री ने बुलावांगे। एक तो जो वॉशिंग मशीन है ना, उसकी कपड़े धोने वाली चलती कोनी, सखांदी कोनी वा। सखांदी कोनी। गुम है मतलब, फिर चलती कोनी नु को। जो कपड़े सुखाने वाली है वो नहीं चलता। रिंकू और माँ तो कहे थे कि नई ले आओ मशीन, तो नई भी ले आवां, कोई दिक्कत तो कोनी हूँ, पर मैं सोचूं अगर नई ले आई तो ना तो या बिके और ना मतलब किसी काम आवे, वेस्ट हो गया। तो अगर या ठीक हो कर ना और काट दे साल दो साल तो उसमें के बुराई है। तो एक तो या मशीन दिखावें, दूसरा टीवी अपना परला कमरा में तेरा छोटा था, हमने देखा होगा वो, मिस्त्री ने बुलाया पास वो चलाएगा, देखांगे वो सही चल पड़े जो ठीक है, या फिर ठीक होंदा वो जिसने ठीक करवा लेंगे, या फिर कोई दूसरा टीवी का करांगे जुगाड़। और वो लिया के ना, और जो स्टैंड है वो बैठक में गिड़वा देंगे, और जो उरे तो है, क्योंकि उरे जो एलईडी है या स्मार्ट टीवी है, इसमें तो चले जाओ, अपना पूरा वाईफाई लग रहा है, तो वाईफाई के लिए देखे जाओ हम तो नेटफ्लिक्स कुछ भी देखना हो या यूट्यूब देखना हो, तो इस वाला जो सेट टॉप बॉक्स है, यू तुड़वा के ना बैठक में लवा देंगे, ताकि ताऊ और उड़े वो बैठे रहे, ठाली बोर होंदे रहे, तो ताऊ ने भी देखना हो जाए टीवी। या चीज है, आज पहला काम यो करना है, और फिर जी करके आज एक दो थप्पड़ इसके ला दें। बाकी इसके देखिए बाल, सिर में दिखा, इतने बाल टूटने नहीं के गंजी हो ली उरे को यार। जमा भी नहीं आई। हाँ, जमा भी। एक थोड़ा ही दिन में चाहिए था। उरो का पानी जमा खराब है। कड़ा का? उरो का। हाँ। बोर का पानी तो और के सिर निखरिया भी करे, बाल टूटे करे, पूछ लीजिए इन पे। नदी का पानी में, नहर का पानी में सही होया करे। बोर का पानी बढ़िया उरा का तो। चिप चिप। पूरा तो जमा सही थी, जो शीशा गई है, उड़ा तो आई है गंजी। जमा भी नहीं। हाँ, इतना गुच्छा बाला ना टूटा रोज इसका। ये थोड़े दिन में देखिए, उरा तक गंजी हो जाएगी, फिर इसे नकली बाल लुआऊंगा मैं, भी किसी पैरे के रहेगी। इनका रोज मालिश करूं मैं, ठीक है, आप तो बाल लिए, बहू गंजी हो जाएगी। आज तो आपका टीवी से चेवड़ा फिट करवाऊंगी, कैसा लग रहा आपको? नुको बस फिर मैंने रोटियां की भी जरूरत कोनी। ताऊ ने तो बस सीआईडी दे दो, कुछ दे दो, फिर ताऊ रोटियां नहीं। रोटी फिर ओड़े दे के आनी पड़ेगी। हाँ, मेरी माँ भी एक दिन नहीं, फिर रोटी भी ओड़े दे के आनी पड़ा करेगी। ताऊ तो ठीक है, लाओ तो देख अपने जोखिम पर लाइयो। बस ना, अरे रोटी राटी अपना आप देखा। ओड़ जानी चाहिए। कित गए थे? बस स्टैंड में। बिना बताए? के बताना था? कित जाओ कितनी? मैं बेरा नहीं, मैं कित गई। तेरे तो बताइए कि फायदा मने बेरा और 100-200 का नुकसान होना कि नहीं? मैं तो बर्तन साफ करूँ थी, जान दे दिखे बाइक डड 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 डड। तो ताऊ पकड़ के बैठ जा पाछे। फिर देखते हैं मोटरसाइकिल पर एडजस्टमेंट होई कि ना कुछ। और मैं लेट रही थी, भी बाहर चले गए थे, तो मैं भी लेटी लेटी देखूँ थी दिया की वीडियो। मैं दिया ना मिस करूँ थी, क्योंकि इस टाइम तो बुआ पुप्पे की वीडियो दिखा दे, बुआ पुप्पे की वीडियो दिखा दे, आगे पाछे अंडा कर दी छोरी। तो घणी याद आवे छोरी, घणी याद आवे। मैं मेरी माँ ने नू कहूँ थी, "आए मत नी बुलाई थी तो ही ठीक था, इतना नू तो को नहीं आता। ये बुला ली तो इबकी मैं नहीं दा, मैंने आगे पाछे दिया सारा दिन फिर उसकी बात।" इब रिंकू ने कहा, मोटरसाइकिल की आपका की एक गेड़ा दे दियो। माँ ने घर बैठा ही है। और माँ ने तो पटक दी। पक्के ड्राइवर वहाँ पे। ओ। ए। चाट रांधण लग रहा मैं संगार मार रिंकू तन्ने वो मीठा दलिया बना रही है। तन्ने कहवे दिन, तन्ने। दिन मीठा ली बैठा है, दलिया खा ले। हाँ, तन्ने कहवे दिन मीठा दलिया बना रही है, खांदी ओदे। मारे तो रुक्का देख नहीं, झूठ नहीं बोलती। अरे माँ सिम्मा की पल्लड़ ने। किसने पैड़ दिया? अरे तुम्हारी भैंस खिलाई थी, कौन सी खिलाई थी? या। वो बीच वाली। मैं खिला गई थी। खिला गई थी। ऊपर वाला तो कोनी सी मैं फिर तो। अच्छा, यो ही न्यारा। न्यारा ही कर दिया। रिंकू ने सिमणा को नहीं आंदा, मास क्या लग रही है भी। सारे काम आवे मन्ने, मैं ऑलराउंडर हूँ अपने लिए। आप तो माँ पूरी हो रही है कंडा में, बार बार रिंकू पर पॉइंट लग रही है मारने। अरे मेरी माँ ले आई मूंगफली, मेरी माँ बोले बैठी मैं ताऊ मैंने पल्लड़ सीम दिया है। इब आपकी भैंस ने संभाल के रख लियो, फिर देख लियो। हाँ, आपकी किस्मत देखेंगे सी, इनमें एक खाली है, एक भरी है, चको कौन सी? कै साल पुरानी अपनी मशीन? कई साल हो गए। हैं? कई साल हो गए। ठीक हो, मैं नहीं ले आऊँ। जया ठीक कराए थे। और साल 6 महीने के ऐड दे। तो किमें नुकसान है उसमें? नुकसान तो कोनी। फिर नहीं कि मैंने यार वो कराई, धोने कपड़े हैं, फिर रह जाएगी नहीं की बात। ऑटोमेटिक ले और अबे नहीं। इसमें पानी काटने का भी जुगाड़ है। जब भी तो जी कोन करदा मेरा धोण ने। इस्ती नू पकड़े खड़े रहो। हाथ भी सुन्न हो जाए, कपड़े धो धो के ठंडा पानी में, फिर इसने पकड़े। यो भी मन्ने करया है जुगाड़। मैं के मिस्त्री। फिर इसने आप घरां ही कर दो, ठीक। इतना वो कोनी कारीगर। एक दिन काला बैठ गया। यूं करके ना सारा खोल दिया यो। सागी कपड़ा कुपड़ा मार के खोल लिया, खोल के उल्टा बैठ गया। बोला, "बेटा, मन्ने थोड़ा ज्ञान सा।" काला ना ऊं सीख्या होया मशीन का काम, पर उसके याद कोनी रहंदा ही। कर ली तो बाइक पे ले जाओगे? हैं? ताऊ करे सिर पे ले ले। ताऊ। हाँ। माँ, धरवानी पड़ेगी। ले। बीच में धर ले। बीच में लगा दे, नू, नू, हाँ। हाँ, हाँ, हाँ। चला, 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 चला। इस जगह हरियाणा यार घर तक हम आके बस। कई तो ताऊ बरगे देखे हैं मन्ने, साइकिल पे तूड़ी की गठड़ी, अर गल्ला आपो साइकिल चलाते आएंगे सिर पे तूड़ी की। बैठने की जगह रहेगी तो? रहेगी बेटा। बैठ एक बार। समझा? समझा? समझा, समझा। ये तन्ना। मैं तो सही हूँ, तो बैठ। मेरे तो गोड्या पर टिकेगी कोई। सही तो सिर पर ठा दे, गोड्या में भी टेक सकता फिर। ये मेरा पैर। हाँ। टिक गया। चालूंगे? तो सही बैठा हुआ। हाँ, तो सही बैठे हूँ। देख, देख, गोला पे रीड़िया पावा, वो तड़ा तो और ऊपर मशीन। है किधर है मामा? उसने मशीन ना कुछ दिक्कत नहीं हुई, जमा आराम तै लेगे। और मिस्त्री तै कहा मैं, ये भी आ जाएगा, वो थोड़ा काम लाग रहा था, कुछ ठीक करने लाग रहा था, उसके बाद आ जाएगा। तो टीवी का स्टैंड उरा तुड़वा के ना बैठक में करते हैं, टीवी देख लेंगे चलेगा, चलेगा कि नहीं, नहीं जो उससे दे दें ठीक करना। और केबल जो you set top box उड़ा करा देंगे बैठक में ट्रांसफर। रिंकू लग रही है चून बेण और रोटी बना देगी, भूख लग रही है पूरी जबरदस्त वाली। अरे मैं फिलहाल कर दूँ थंबनेल बनाना बाकी एक तो, और व्लॉग कर दूँ पब्लिश। कर दिया व्लॉग पब्लिश? पिछला व्लॉग पब्लिश कर दिया और रोटी आ गई है। सर, सॉरी, आज दही नहीं है। कोई बात नहीं। सर, आज हमें माफी दीजिए। कोई बात नहीं, मैंने क्या। रोटी हम आए, कल शाम वाली सब्जी है, साग पालक का, मेरा फेवरेट। चाय है या रोटी है? प्याज तो मैं चीरे चावल है तो। कौन सी? और वो है, चटनी है। तो ये मैं रगड़ दूँ, और रिंकू को मैं नहाऊंगी। और फिर मैं सोऊंगी, जमा सिर दुखा मेरा बहुत। ओ जमा रख, क्योंकि या तो मेरे ते ही पहला उठ ले, बल्कि वाए, नींद मारी सेम सेम रहा। मैं एडिटिंग करदा करदा इस ते 2-2.5 घंटे पाछे सोऊं, वो या मेरे ते 2-2.5 घंटे पहला उठ ले। ठीक है, तो नींद मारी सेम सेम रहा। एक ते लेके ने ले ले 6.5 घंटे की और रहा। और होनी चाहिए आम रिलैक्स शरीर होने खातर 8 घंटे ही तो कम से कम। तो इब सो लेगी, ठीक है। मैं सोई थी रात 12 तो कॉमन चीज है, 12 बजे तक तो मन्ने नींद आवे, उनकी की आदत हो रही है। 1 बज जाए फिर। भी यार एक ऊं लागे you video बना, एडिटिंग करना, सारा सौदा काम कुम लगे रहना। रहना और फिर गल्ला घर का भी काम करना, तो सारी चीजें। रात में चाहे तो हम बतलान लग जाया करें, चाहे फिर ये मन्ने कुछ सिखान लग जाया करे, या मैं कलरिंग कलरिंग करूँ, ये एडिटिंग करे तो मैं देख लिया करूँ, बस नुए रहो है। फिर मैं जल्दी सो जाया करूँ थोड़ा, फिर ये 2-2.5 घंटे बाद में सोया करूँ अपने। कितने बजे सोए थे रात में? 2 बजे? 2:30। ये 2:30 बजे सोए थे और मैं 1 बजे सोई थी। 12:30 बजे सोई थी। 12 बजे तो मैं लेट गई थी आधा घंटा में, तो फिर मन्ने बाद में नींद ही नींद आई। तो मैं इब्बे आपके कमेंट पढ़ लूँ सबके, लाइव चल रही है। तो मिस्त्री अपना आ गया और यू टीवी इधर अपना एक बार इतने देख लिया, चला गया। चल तो पड़े जी ठीक है, नहीं चल जे इस मन्ने ले जाएगा, इस ठीक कर देगा। अर ठीक नहीं होंदा फिर और जुगाड़ देखां कुछ दूसरा टीवी टूवी। और you stand है जो यू लिकड़ जागा उड़ते और बैठक में ला देंगे। और जो सेट टॉप बॉक्स है परला रूम में धरया जो एलईडी वाला, वो लग जागा उड़े, तब दूर देखे जाया करें, क्योंकि उरे तो वाईफाई है अपना, तो उसमें चलता रहे, कोई दिक्कत कोनी, एलईडी चलती रहे। बाकी मनीष कह रहा मशीन इसके लोए ले गए थे वॉशिंग मशीन, तो यू कह रहा भाई वा खोल ली थी, वा भी आज ठीक हो जाएगी शायद। और रेता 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 रुक जाए, नीचे नीचे धर ले। वो करके देखो, ये नीचे ले गए, ऊपर वो बन लग गई थी इसकी तार। इतने धूल चढ़ रही है इसमें, चल लगा जी भाई। हो गया हूँ तो। चलो। रंग बिरंगी से कुकर रह रहे हैं। यू पैच है इसका, मैं शायद होया कोनी तो। फिर यू ठीक कोनी होया। हो जाएगा, ले जाना पड़ेगा दुकान पे। चल फिर इतनी गाड़ दी थी, दुकान पर ले चलना है तेरी। हाँ, और रिंकू लग रही है कपड़े धोण। हूँ तो कोई रिंकू सोऊंगी, फिर माँ इनकी स्कीम बन गई दोयां की कपड़े धोण की, क्योंकि लाइट आ रही है, बोर में तो गर्म पानी आवे नी, जे ठंडा में हाथ देने पड़ते फिर। और मशीन क्योंकि आज उड़े जा रही है ठीक करनी, हो जाएगी मशीन ठीक। हाँ, आज ठीक हो जाएगी मशीन। और टीवी? टीवी भी लेके लाना लगे। चल तो रंग बिरंगा सा दुकान पे ले जाना पड़ा, ठीक हो जाओगे। यार देख तेरी दिवाली की सफाई। ले। इतने ऊंचा हाथ कौन मारे था? रहने दो भी। देखी माँ कितना दूर है। देखियो। तो आपने बता देगी ताई। करिए कौन थी आड़े तो ये इस पर टीवी कौन रहा था? आ टीवी पे भी इतनी हुआ है। फिर टीवी इतना ऊंचा कौन झाड़े? तो वो टंकी साफ कर दिया। ये पूरे दुखी हो रहे हैं, बोर्ड खोल लिया था पहला, क्योंकि इन्वर्टर कनेक्शन इसमें तो था, और टीवी लावांगे ओड़े, उस बोर्ड में था ना है लाइट तो। उस बोर्ड में कनेक्शन हो नहीं पाता फिर। ओड़ा कनेक्शन कोनी। उड़ते जुगाड़ करन लग रहे हैं कुछ। ये मैं बैठा हूँ ऊपर टंकी लो है, उड़ते केबल कूबल के कनेक्शन काटे रो कर रहे हैं। आज उत्थे शकल देखो, बुरा हाल हो लिया। पहला उस पर ली, उस पर चढ़ रहा छत पे उड़े, और ये पूरे केबल कूबल के कनेक्शन करते फिर आए हैं। आज टीवी चलाना है बूढ़ा पक्का। इब रिंकू सुत्ती है, ओड़ा केबल का कनेक्शन हो गया और स्टैंड गैड दिया। एक दो काम रह गए, वहाँ लाइट आए बाद हो जाएंगे या फिर तड़का हो जाएंगे। और मैं जाऊँ चाय ले गए। कुछ मेहमान आ रहे हैं बैठक में, ताऊ और उधर है। रिंकू भी उठ ली, के करे है? हैं? आलू दो है। के बना गई? चरचरे। चरचरे चौल बनाए। अब मैं आज मैं एक टास्क दूंगी। ठीक। जे पूरा कर दे तो मैं दूंगी। बता। और एक परफेक्ट हस्बैंड। ये छोटी छोटी बेर ला दो लाल रंग की। इतने पैसे बेर के मिल गए। अपना पुण्य वाली पे बेर लग रहे हो, पहला तो लग गए। के लेने, वो भी पैसे की दुकान पे। दुकान पर पांदे उरे। पैसे नहीं। एक बार जाके तो मैं जाए है, मने बेर है। पूछ के आए थे। जिद्दा होंगे कड़ियां जो ही दिखेंगे। छोटे बेर नहीं आए लाल लाल से। बेर, बेर। हाँ, हाँ। पावा में कड़ियां अपना काम में दुकान पे। अपना काम में ये इसने के चल मैं जाऊंगा, ये मशीन लेने जाऊंगा नहीं जो ही। तो फिर देख आऊंगा, पैकेज ले आऊंगा, ठीक है। अरे इब फिलहाल मैं ना आया इस करके, कोई कपड़े भी नहीं बदले ना, ना आया। क्योंकि मशीन लेके आऊंगा नहीं तो वो बीच में धर जानी उस तरीके कपड़े फिर भुंडे होएंगे। तो मैं तेरा जोर रड़ियल थोड़ी हूँ मैं। दो चार दिन ही ना। ये बह रहे हैं सारी मारी बच्चा पार्टी और राहुल है पीछे साहिल और यो सुमी। बैट बॉल खेलना हमें भी नहीं। कांद लो है। बारी देने का मेरे पास। बैठ गए। मोटर होके बाजू था। पकड़ लिया भीतर। कड़ा, तारी में तो वो कड़ा गया। कड़ा गया वो। एक प्लेयर बच गया तारा। फिर बैटिंग मैं चढ़ूंगी पहले। ये तेरी है, वो थले है फिर। ठीक है, इसमें तो मैं लूंगा। या तारी टीम हो गई है। शुभम और की बारी आ रही है यार। मार मैं उठा। शुभम और की टीम का एक बंदा बैठ गया, उसकी जगह रिंकू खेलने लग गई। सुनो, छक्का तो है आपका लायक, देख, चौका है शुभम का लायक। ना, चौके छक्के है कोनी, बस ऊं बारी लेनी है। या देखो, उड़ै उनकी बालकां नै बकाएगा, बेचारा साहिल नै बकाएगा ना, आपकी बारी तो ले यार, नो गए नहीं, आउट होण वाली हो रही, वो है, जो मैं बॉल फांकण लग गया डरदी। और तो जो साहिल, आपकी टीम के ना बता दिए। गाल खोले, मुंह खोले, कंबल में जाके मैं तो काट दी, कैमरा में तो है ही, मैं तो काट दी। ये खिंच गया पूरी कैमरा में, देख के वैसा कर रही है। ताऊ आ गया। इब ताऊ आया, माँ वीडियो बनाण से देख के नु सोचा मन्नै दिया आ रही है। दिया कोनी थी, वीडियो बना दे तू। ताऊ की तो गल्ला करते रहे। ताऊ देखो वीडियो, ताऊ देखिए, हाँ। हाँ। सही है। साहिल रोंडी। आपस में लड़े ताऊ ये। एक यार, या भी रोंडी। या भी हमारी बारी कोन देगी। ए, बेचारा बारी ये कोन पुगी। तेरे पे कोनी, ओ, तेरे पे कोनी। यू देख, आप वो है कौन था, वो साहिल भी कह दिया बेचारा, वो फिरण लग रहा, सारे नाल लड़दा। हाँ, बंदा है, रोंदड़, रोंदड़। फाइनली मैंने चौल बना लिए हैं और ये मेरे हैं, ये मेरे मम्मी के हैं और या मैंने लस्सी ले ली है और जीत इबे खाण तै नाट गे तो मैंने उनके रख दिए हैं कुकर में। तो मठैर दूँ मैं, मठैर दूँ, मठैर। कौन सी सन कटी हुई? 1996 का तो। अपना पहला नहीं दो टीवी हुआ करते हैं छोटे। एक तो जल गया था, आग लग गई उस पर, धरया धरया हुआ। एक तो बैठक में चले करता, यू चले करता। और जो सा भीतर था, वो जल गया था। यू तो मंगाया था पापा ने बैठक खातर। और जो सा घरां था, वो मैं ले आया था। वो जल गया था, जैसे यू भीतर तक ले आए थे। फिर ये भीतर एलईडी है, जिसमें थोड़ी सी दिक्कत है, ठीक कराया ना बैठक में धर दें। ये मैं और शुभम ले जाए थी टीवी ने अड्डा पे। और जैन तेरे शुभम इतना 5 एक मिनट बैठ जा रहा है। और वो छोरा मशीन जे ठीक हो रही होगी, वॉशिंग मशीन ले आवांगे, नहीं शुभम उल्टा आ जाएगा मेरे अगले, टीवी फिर ले आ जाएगा। चला। मन्नै लगदा नहीं ठीक भी हो जाएगा। मन्नै लगदा ठीक। कहंदा। ए, देख तो एक बार। देख लिया मैंने। पूरा एंड he है। खा के देख जैसे बुढ़िया के बालों में। रहन दो भी। बुढ़िया के। मशीन हो गया अपनी ठीक, या चाल लगूंगी सुखाण आली। ये चल पड़ी। अरे हाँ, जुगाड़ था पानी लिकड़न वाला, वो भी सेट कर दिया इसकी मनीष ने। तो मशीन सेट है और टीवी की चल रही है डॉक्टरी। इतनी धूल भीतर कोन चढ़ रही है जितनी बाहर चढ़ रही है। कोई घर आदमी आंगा ड्रायर, जोन सा बाल बूल सेट करेगा, और यू है टीवी टूवी आंगा ड्रायर। मशीन ओड़ा तो खाली ठीक चाले थी, और घरां भी खाली तो ठीक चाले थी। कपड़े गिड़ा जैसे मैंने यूं गड़ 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 चलदी हुई, मतलब नहीं करे। दोबारा लग रही है खोलण भाई, देखांगे ठीक होवे भी या नहीं। यही वो फालतू के दिहाड़े हुए चक्कर ले इसने घरां, दोबारा फिर लेके जानी पड़ेगी आवड़े, क्या नाम है, दुकान पे। इसके खोल के पूरे पुर्जे फिर देखनी पड़ेगी। ये तो ऊपर ऊपर से देखी थी यार, चक्कर चुक्कर सही ओड़ा बनावा थी, खाली इनसे सोचे भाई सही होगी, तो थोड़ा बहुत इसका काम करके ना नुए वो करती। इब वापस फिर लेके जानी पड़ेगी इधर का मोटरसाइकिल पे, फिर दिहाड़े हो गए। इब जाएगा फ्री हुआ मुझे। मशीन तो हुई कोनी ठीक है, पर टीवी लग गया, तब और देखे जाएगा रहेंगे। साई उसका चैल बढ़िया। और मैं ईब नहाऊंगा, सवेरे का नहाया कोनी इस चक्कर में। ताऊ, हाँ। ये तो आपका ओड़े भी लग गया टीवी। हाँ, रोटी खा के फिर जाऊंगा। ये तो रोटी आपके ओड़े पहुंच जाया करेगी। ताऊ नहीं, नू लालच रहा, हाँ। नू कहीं तो रोटी ओड़े दे के आनी पड़ेगी, माँ ते भी कह रही थी। मैंने फिर एक दिन मैं जुगर ताऊ फ्री हो जानी यार, चाहे शाम ने जुगर जावेगा। नींद आंदी कोनी बूढ़े ने, लेट जा। तो देखे जाएगा रास नहीं तो धर्मेंद्र और के मुक्के। हाँ। ले लिया। सही बात है। उरे तो बहुत कम देखण पा, मतलब साई साई वाला ओड़न हुआ फ्री होंदे जब बटन दाब ले, हाँ। तो यह चीज है। सही है। इब एक नई चीज और जाऊंगा, माँ की तरह यहाँ भी स्याल ओढ़े फिरे। आज मेरी स्वेटर तो गिल्ली है, नई मैंने काढ़ी कोनी क्योंकि पुरानी हो जाएगी। मेरा इसकी वो स्वेटर जो है पहरे करनी सूख रही थी, धोई होगी थी दिन में। सूख रही थी, बस उरु उरु कर रही थी, हाँ। सवेरे में उसने पहन जिस टाइम मशीन लेकर आया नहीं मैं, तो वो बोले मिस्त्री एक बार गेड़े करने चेक करनी है, उसमें सूख रही थी, मैं फिर सूख के चेक करना, मैंने उल्टी भेज दी सारी। उल्टी भेज दी। मशीन में गेड़ दी और मशीन चल रही। ये बेचारी लटकनी तो सूखी थी, बस कोट कोट की बाह बाह रह रही थी। अब तो चलो सही है, ये गर्म पानी है। आहो। इब मैं नहा ल्यूं और फिर खावांगे रोटी। मिस्त्री जी आज सवेरे खिलाएंगे तो। आज दो काम थे, एक मशीन फिट करानी थी, ठीक हुआ, ठीक हुई कोनी, हो जाएगी बात दिया ये। टीवी फिट करना था, वो सारा कर दिया। करंट ठीक करवा ले, यो कदे इतना, मैंने कह रही थी, मैं इतना, मैंने 5 मिनट लगवा पकड़े नहीं रख देनी, इतना कौन छोड़ दे मशीन। इसका पहला दो तीन बार मैं लिया थी करंट। क्या भूखे बाबा? क्या भूखे बाबा? तो लग गया आज हमारे मेहनत के बाद मजा आता है। ऊपर नीचे तार तूर, तैरी गाड़ी, मशीन ले जानी रहनी। और आज बन रही है हमारे आलू की सब्जी है, आलू मटर। आलू मटर तो। कोई कोई मैंने उसमें गेर लिए थे। और इसने चौल बनाए थे, मैं भी खाए थे, मैंने थोड़ी सी चटनी है, हरी मिर्च की, दूध है, रोटी है। अरे मैं सारे काम करने लग रहा हूँ। रील केड़ी है, पहले तो इंस्टा पे है। या जुएंगी बैठी बस तो, या गेम तो है कोनी इसमें। गेम कर दिया ना डिलीट, सिसाई कर दिया था क्योंकि बेरा ना के करे जाए, यूट्यूब पे चाहे इंस्टा पे वीडियो वाडियो देखे जाएगी, खुद की पोस्ट करनी, इसका बेरा नी याद नहीं रहती, बेरा नी हुआ। टैग कौन थे मेरे द्वारा प्रमोशन। अच्छा, ये पहला तो इंस्टा पे करी मैंने पोस्ट, अरे यूट्यूब पे शॉर्ट्स केड़ी है, तो टैग मार कर फिर रोटी खाऊंगा। एक बार ताड़ी बजा दो सारे, बजा दो, बजा दो, दे दो शाबाशी, वाह, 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 खुश बच्चा खुश, खुश बच्चा खुश। सारे नू को है, रिंकू तो पतली हो रही, जीत मोटे रे। इतनी सांस। देखियो कितना सारे नू को है कि जीत तो मोटे हो रहे और भी, और रिंकू पतली हो रही है। तो क्या कहना चाहोगे? मेरा मोटा होने रहा, पहला भी चाहिए था देख में। हाँ। बात मेरा की है, जो इन दाढ़ी बड़ी होनी, मूछ बड़ी हो, जो तो लाग गया मुंह छोटा। इब दाढ़ी यार होगी नहीं, तो मुंह खाली खाली लाग गया, इस करके मोटा लागू मैं। पेट पे भी मूछ दाढ़ी। पेट सेमो तो है। सेमो है। और मैं बेरा नी कित सी जाके डटूंगी, शायद थोड़े दिना में एक्सरे दिखण लग जाएगा, राम बीच को राम दिखण लग जाएगा। इसका वहाँ वो ले रही है, इसका पूरा कंकाल तंत्र बनता। फिर स्कूल में, कॉलेज में इतनी में लेके जाया करेंगे, एक टंग्या करेंगे, मैंने रिंकू सी आका कंकाल। तो यो ही था। किसा लग गया आज का व्लॉग? लाइक किसी लागी हमारी छोटी प्यारी छोटी मोटी नोक झोंक? लाइक, शेयर, कमेंट करके जरूर बताइयो। और फिर मिलांगे तब के अगले व्लॉग में। बाय जब तक।